काहे सखी का हाल बा हो? ठीक बा हो का कहीं बड़ी दुख बा। काहे नो मुँह लरुएले बड़ू हो? ना कहल जाता ना बोलल जाता ना चलल जाता। चललो नहीं खे जा। जितने कही उतने कम बा। पूरा शरीर में दर्द बा कि दुइये जगह बा खाली? पूरा शरीर में बहो। हमारा बात एगो सुने में आइल है कि दिखाए वाला जगह नहीं खे ना तो दिखाइए देती। अच्छा आजकल दुनिया में रील दुखा पे तो सभी बा, लोग सब पीड़ा चीज तो दिखा बा। देता। जगह मार देले बा। कुछ जगह मार देले बा। हाँ का मरलक हो? का कही दर्द मरले हुई के हम मरद सांप गुजरना मरद के ए, वियोग में बाड़ी। दर्दो मारेला मर्दो मारेला। अच्छा अब कहीं तो के कर कहीं। आ एगो बात हमरा सुने में आइल हो। हाँ हमरा से लक्ष्मीनिया कहत लसी कि रूबिया के पति ओकर के ना मानेला। बाहते में हंसे वाला कौन बात बा यार, मजा लेता तोरे ना रुका। भतार 10 जगह मुंह मारता। हमार भतार तो बाकी हमरा से एकदम अच्छा रातों दिन प्यार करेला, रातों दिन चिपकल रहेला हमरा में। आज हमार विजय बिगड़ल बाड़े तो इतना कहता रू। अच्छा कल सुधर जइहन तना नु कहबू। तो आलम जी के रख लो। काहे अपन छोड़ के दूसरा के रखी। अरे हम रहती तो उनकरा के मरती कि हट जैतन हमरा रास्ते से। मेरा विजय मैं वो हमरा लागत गांव के पकिया छिना तो तू ही बाड़ू। हमरा के राय देता रू कि तू दूसरा पे देख रह। ले अभी तोरा तोरा बियो के देख के तोरा हम लगे नहीं। हमरा से लड़ाई मत करना तो जान ता लिया लड़ाई अभी। वाला बातें नु कइलू है यार। सुन एगो जवाब पूछे के चाहत नहीं तोरा से। हाँ, जवाब कहा, देवे के चाहत बोला। नहीं। बताइबे नु। हां बोला। मतलब लड़ाई मत आज करा। मूड नहीं के ठीक। हमनी के हाँ। सखी है जा लड़ाई ना मत ये करा। आज नहीं के ठीक भाई। हम अच्छा। बहुत दुखी बानी अपना पति से। अच्छा हमरा ठीक कुछ बा नहीं के ठीक सुने बा। के। अच्छा एगो सवाल पूछे तनी बताई हा। बोला। देखा अपन सखी वाला यारी मत तोड़ा। हां आदि चढ़ल तोर जवनिया आय भी उधरल बकिना। तू तो सही पूछलू हा। नखे उधरल का हो? अब पूछ लेलू तो बताइए देम। आदि चढ़ल तोर जवनिया आय भी उधरल बकिना। अरे चढ़ल तोर जवनिया आय भी उधरल बकिना। चढ़ल तोर जवनिया आय भी उधरल बकिना। तोर बिगड़ल रहे भतरा अभी सुधरल बकिना। तोर बिगड़ल रहे भतरा अभी सुधरल बकिना। बताओ ना हो। ए आलम जी अच्छा रउआ देवर बानी। हां रउआ तो जनते बानी सब। देवरे पे रह जा। फिर बात कइलू झगड़ा वाला। अच्छा ना बोल। हमारे विजय से बढ़िया केहू बा। अच्छा इतना सुंदर चेहरा, आहा, पैड बजावेला, अच्छा घोर गार्डन। अच्छा हमार करेजा हवन। आहा तकिया के खोल खाली भारत रहेला। तकिया के खोल खाली भारत रहेला। मोर भतार एने ओने मुंह मारत रहेला। मोर भतार एने ओने मुंह मारत रहेला। लेकिन जिया जिया लेकिन हाँ हम तरह से एगो रिक्वेस्ट करेम तरह राजा जी खातिर। बोला। हमरे बीजे के देख के बड़ी मोह लागेला। अच्छा। यही से हम कहत नहीं उमरे के छोड़ा मत उनकरे पे रह। हाँ पहले तो लड़ लेलू यही से खीस बढ़ गई ह। अभी सही कहलू हा। अच्छा यही राह से चली हा। दूसरा की शिक्षा मत दी लेकिन है सुना गलत। कहे के भाई रूबी पियावा के आपन समझावल कर। रूठ जति चले तो मनावल कर। का हो? अब तू ही बताइबू कुछू तहारे बस में बा। अच्छा कुछ तो पैया लगावा ये सखी। अब पियावा के बस में कैसे के राखी। क्या बात है? पियावा के आपन
मन समझावल कर, रूठ जदि जाले तो मनावल कर। कुछ तो पैया बतावा ये सखी, पियावा के बस में कैसे के राखी। पहरती जमीन अभी उधरल बाकी ना, पहरती जमीन अभी उधरल बाकी ना, तोर बिगड़ल रहे भतरा अभी सुधरल बाकी ना, तोर बिगड़ल रहे भतरा अभी सुधरल बाकी ना। जिया। क्या बात है, क्या बात है मास्टर। जिया। एने ओने मोर भतार मुँह मारत रहेला, एने ओने मोर भतार। लेकिन हमारे एगो राय बैरू जी, हाँ, कहीं का कुछ उल्टा मत बताई हो, कहीं बोला। दिल की बीमारी है, अच्छा उल्टा ना सुने हम। एगो हमारा बात मनबू तो तोरा सब मिल जाए। बोला। जन मिलता तुहरा जे प्यार में, ऐसन कर कि छोड़ी द भतार के। वाह। जन मिलता तुहरा जे प्यार के, ऐसन कर कि छोड़ द भतार के। देखो का? छोड़म त ना, अच्छा सात फेरा लेके आइल बानी। अच्छा, उनका जैसन केहू होबो ना करे, बाड़ू। उनका जैसन केहू ना मिली। अच्छा सब दुख जनते नु बाड़ू, घर के बगल रह तर जनबे नु करबू। सुनाए सखी हम ऐसन ना करब, ठीक करा के हम वन के बेरा। हे सुनाए सखी हम ऐसे ना करब, ठीक करा के हम नहीं परा। और इतने ना, हाँ और ही सुना। बोला। बोला नी तो डूबी घरवा उजरल बाकी ना, सब चल जाता मोना के चक्कर में। ए बोला नी तो डूबी घरवा उजरल बाकी ना, तोर बिगड़ल रहे भतरा अभी सुधरल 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 बाकी ना। सब फकर में फूट गइल, का करी हो। जा जवानी बेच राजू बाबा पे रह जाता, नेब का करी।